ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं
श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः।
ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मै नमः।